बाबूजी हो। ए बाबूजी, बाबूजी। झरना, ए झरना का हो? कब से तो लड़का बोला तो सुनत ना का नाम ठेस ले का बोल दे। का बोली ऊ सरवा तो वही तरह बर्बाद रहेला का रे बोल। आई देखो तो केसिया और दड़िया कितना बढ़ गइल बा। हमारो जटिया बढ़ गइल बा। हम केहू से कहे जाए नी जे तर हम काट लेना होई तर तू अपन काट ले। हम तू हो लाड़ चट्टी हवे दे दे पैसा दाढ़ी मुछ बनवा लिया वे बस लाड़ झाड़ के बात कर लिया वे। चुप साला तू का हमार लाट जन बे और 15 दिन बाद सरवा पैसा मांगत हो तो पता ना कैसे बार बनवाओ तो कि सरवा के रोज बरोय बढ़ल हो तो बताओ पैसा कहाँ देंगे घर में रख पैसा देओ के। बाबू कैसी दाढ़ी मुछ बनाओ तो कितना जल्दी जल्दी बढ़ जाए तो तू चुप रह। तू लाड़ जनबो कि गाजर का गाड़ कहाँ होला। अच्छा ये बताओ बाबूजी हमर उम्र कितना भइल होई। ये 20-25 साल भइल होई। हमारा इतना लाड़े के याद बा। अच्छा ये बताओ हमर इतना उम्र हो गई शादी होई कि ना होई। हाँ हम ये कहे जात रहनी रे छरना कि पहले को शादी करवा दे उम्र ये बढ़ जाती हो। हाँ कहत है कि साला तबियत दाढ़ी मच काहे कइले बा अपन लड़किए से ओकर सदिया करा देना। हम छिनरी शादी ना करबू तो तवो से करिया बिया ला हमार लड़की तो से शादी करी। तू सरो बस बीए ले पास हो हमार लड़की लिंटर ले पास है लिंटर ले। हमारी लड़की का शादी इंजीनियर से हुई तोरे जैसे बकरी चारा से थोड़े ना हुई। सार एकदम शादी कइले बा खुआइल बाड़ो जो सरवा हु बकरी ले जो बोलत है कबे से उखाइल बा। आ सुन करियई बकरी गरम बा ओके ले जाके बोका दिखा दिए। ये छेरा काहे ना तू बकरी एक बर्दा देत हवे इतना छोट पे बर्दैले बाड़ी। चुप बांचो तबे से पकड़ पकड़ बोलत है यार पानी पियो आ या सिकल सरवा ये फिर मुझ के पिया दे। राजा ढोणी में दूध रोटी खइब तू अमर हो जइब तो करबो हइन चो कैसन कैसन गाना गावत बाणत बा। ए जाटू चा कहाँ जात हो बैठो। करे झारखंड नहीं यहाँ का करत हई बकरी चरावत हई आओ बैठो जी। देखले हमारे खेत में क्यों नहीं बकरी चल रहा। हाँ देखो ले क्यों नहीं को जितुआ का तो तोर बकरी कहाँ देखो तो चरत है तो आँखिया में लाड़ पे ले का सर ओकर बकरी चल रहा रुक ओकर माई माइन के क्या होती सारे के पते ना कि खेती में कितना पैसा लगत हो। अरे जाटू जा बैठो ना बोल बोल सारे जल्दी हमके टाइम ना आज ओकर माई माइन करे के हमके। देखो ना जाटू चा हमर बाबूजी हमर सदिए ना करल चाहत हम अगुआ अगुआ हम तो भेजो ना तो हमरो घर में बस जाए कबले अपन हाथ जगन्नाथ रही। फ्रीए में मलाई खाई चाहत बाड़ो कुछ खर्चा उर्चा होई। अरे लाड़ खर्चा करी एगो अगुआ भेजो सब चीज खर्चा हो जाई। अच्छा चल ठीक बा सवेरा ही तोरी हमारे पंडित जी के भेज दे। शुक्रिया जाटू चा भेज दिया भैया ने। अरे सरवा पंडित जी आ गई न लगत लगन में हमारो शादी हो जाई। कहले रहना भेजे चरण बाबू प्रणाम पंडित जी। रे झारखंडिया कहो बाबूजी यहाँ दौड़ क्या का हो छेरन का हाल बा। ठीक बा कौन लगा तानी पंडित जी खुश रहो। व्रत सारा झारखंडिया जो पहले कुर्सी लेके आओ बाबा आयल बाड़े। ला बाबा बैठा बतियाओ तेरे बाबूजी से। ई बताई पंडित जी बड़ा दिन बाद आगमन भइल बा रउआ कैसे आव के पड़ल लड़का देखे सुननी तो लड़का सियान हो गइल। हाँ पंडित जी कल लड़का देखे आयल बानी ना उ लड़का हमई बानी। अच्छा ही बता छिरन तू लड़का करेला का। उ हमार लाड़ करला उ सरो बिये का बकरी चरावेला। ये कह के काली बकरिए चरावेला कि और कुछ करेला। अरे हम का बताए औ का ना बा ओही से पूछ ली न। अच्छा ही बता बाबू काली बकरिए चरावेले कि और कुछ करेले। ना पंडित जी हम खाली बकरिए ना चरावे उकुल गरम होली त ना तो उनके गभिनो करे लग जानी चिउकत का हमरा लाड़ बाड़लो बोका लेके जानी बोका लगे।
अच्छा ले, अच्छा बताओ छेरा तो हर दहेज में मांग का हो? मांग का हम देखी ना पंडित जी, सारा का बोलता है, सारा बाप ना बा कसाई बा कसाई, सारा जल्दी मर जाता, हम हल्दी शादी कर लेते। ऐसे ना कहे के बाबू कि तनो बाण तो तेरे बाप ना हो। चल छोड़ जाए दे, जो एक गिलास पानी लेके आ खंगार के। पानी ना हमारा लाड़ लिया, चुपचाप शादी के बाद आगे बढ़ावा। देख छेरा तो लड़का हो गए जवान, ओके चाहिए माल, ओकर शादी करवा दे, नहीं तो कोनो लड़की लेके भाग जाए ना, इन्हीं का होकबे ना उन्हीं का, हमार लान पकड़ के झुली जाइबे। चुप साला चुप। खबर कहीं कि हम ओकर सरवा का शादी ना करब, आ तू सारे यहाँ लो लड़का चढ़ावे खातिर के बियाह करवाए। भाग सर भाग ये भाग। जात सरो मर जीवो तो हर श्राद्ध ना करे हर सारा। आ तू जा ताकत हो जो सरवा बकरी के पास तो पता ही तो के लियो। भाग सर भाग ये से भाग ये से। पता ही हमारा लाड़ ना लेके आ, ना तोरी घर में रह ना तोर बकरी चराई, जाति कमाए और उन्हीं से शादी क के आई। ना सार के लौका तो लड़का जवान हो गई, शादी होती कर दे। और तो ये मरबा ना तारा मुंह में मुंहते आई। रुक तोरी बहन का रुक, रुक तोरी बहन का रुक।